कइसे दीदी हो, सब चुप्पे चुप्पे बइठे हो ना? पिछले साल आए रहेन तब सब बढ़िया नाचत रहे हो, पानी गिरत रहिस तब, अब अभी सुक्खा हे त ताली भी नइ बजात हो। ताली बजाओ तब गर्मी नइ लगे, हवा आही ताली के साथ में ना। कथे, खेती बाड़ी वही करते हैं जिनके गांव होते हैं। जी हाँ, खेती बाड़ी वही करते हैं जिनके गांव होते हैं, और मेरे राम के भजनों में वही नाचते हैं, वही झूमते हैं जिनके दो पाँव होते हैं। बोलिए राजा रामचंद्र की। तो कहना हे का, सिया राम गा ले तैं हा ना, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा ना, ये देवी मोर, राजा राम गा ले तैं हा ना। जय हो। भक्ति ही सार हवय जग म संगवारी, माया दुनिया म हवय दुख बड़ा भारी। हाँ, भक्ति ही सार हवय जग म संगवारी, माया दुनिया म हवय दुख बड़ा भारी। दुख सबो मिटा जाही, दुख सबो हरा जाही, राजा राम गा ना जी। बोलिए साचे दरबार की। सिया राम गा ले तैं हा ना, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा ना, ये भैया मोर, राजा राम गा ले तैं हा ना। चार दिन के जिनगी मा कहाँ तैं भुलाए, छोड़ मोह माया तैं हरि गुन गाए। चार दिन के जिनगी मा कहाँ तैं भुलाए, छोड़ मोह माया तैं प्रभु गुन गा ले जी। सिया राम गा ले तैं हा ना, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा ना, ये देवी मोर, राजा राम गा ले तैं हा ना, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा ना, ये भैया मोर, राजा राम गा ले तैं हा ना, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा ना। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए जय जय श्री राम। मानस प्रेमी सज्जनों, तो आओ कथा प्रसंग के यात्रा कराए के कोशिश करथन, है ना? जेन में बाबा तुलसीदास जी महाराज हे तेन हा लिखिस कि व्यापक अकल अनीह अजय, निर्गुण नाम न रूप। वो पारब्रह्म परमेश्वर जो सृष्टि के कण कण में बसे हे दाई हो, ईश्वर अंश जीव अविनाशी जेकर बारे में कथे, हम सब जो जीव हन ना, वो उही परमात्मा के अंश हन। अब कहाँ पर भगवान नहीं है, कहाँ पर मेरे सरकार नहीं है, है ना? बस देखने वाला नजर चाहिए। ये सृष्टि के कण कण में भगवान हे ते समाये हुए हे, लेकिन हमन ला दिखाई नहीं दे। काबर? हमर मन के भगवान के बीच में ना दीदी हो, माया हे ते पड़े हे पर्दा बन के, है ना? मैं अरु मोर तोर तै माया, अउ जेहि बस कीन्हे जीव निकाया। भगवान हमन ला काबर दिखाई नहीं दे दाई हो? सब में भगवान, तुझ में राम, मुझ में राम, सृष्टि के कण कण में राम। भगवान तो व्यापक है, भगवान तो सृष्टि के जर्रा जर्रा में निवास करत हे, है ना? लेकिन देखथन का भगवान ला? देखथन दीदी हो? दिखथे दीदी? के कथो वो छोइया मन ला भगवान दिखथे? कइसने देखे हो का? करिया हे, गोरिया हे? आई? कइसने हे कथो वो? करिया हे? भगवान तो गोरिया घलोक हे। कइसे? करिया भर नहीं हे, है नहीं? जेन रूप में देखहू ना भगवान वइसने छाबे दाई हो, नील, है ना, सरोरुह। भगवान हे ते नीला घलोक हे कथे। कतका कतका बेर भगवान के रूप पीला घलो होहे कथे शास्त्र में। करिया छे कि भुलाए मत रहो, है ना? तो कहे के मतलब हे कि वो परमात्मा जेकर कहिस के निर्गुण नाम न रूप, अउ भगत हे तिन हेतु नाना विधि करत चरित्र अनूप, सियावर रामचंद्र की जय। नाना प्रकार के चरित्र करे हे। जइसे एकर अभी काय चरित्र करत भगवान हे तेन हा, बाल चरित्र अति सरल सुहाए, सारद शेष शंभु श्रुति गाए, जिन कर मन इन्ह सन नहीं राता, अउ ते जन वंचित किए विधाता, सियावर रामचंद्र की जय। भगवान अनेक चरित्र करे हे दाई हो। भगवान ना बाल चरित्र करे हे, यानी भगवान नाना प्रकार के चरित्र मतलब लीला, वो जइसे नाटक में लीला खेलथन नहीं, तइसने वाला भगवान तेकर लीला तो करत हे परमात्मा हे तेहा। अउ आप अउ हम, हमू मन लीला करत रथन दाई हो। ये जिंदगी हे ते का हरे? कुछ एक, है ना, एकर कोई ठिकाना नहीं है, है ना? अब भगवान कइसन हे तो स्वबस, है ना, पर बस जीव स्वबस भगवान, तो भगवान जो अपने बस में है, वहू भगवान ला लीला करे के जरूरत पड़े हे, वहू ला चरित्र करे के जरूरत पड़े, वहू ला किरदार निभाए के जरूरत पड़े हे। अब कोई इंसान हे तेन जन्म से माँ के गर्भ से भगवान नहीं रहे, भगवान ला छोड़ के, है नी? कर्म प्रधान विश्व करि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। एक भगवान ही है, एक ब्रह्म ही है व्यापक। हमर अउ आप मन जइसे जीव हे तेन ह ना, अइसन लीला नहीं कर सकन भगवान मन के। फिर भी, है ना, कथे ना कि हमें नित धर्म में चलना सिखाती रोज रामायण, हमें सत्कर्म करना सिखाती रोज रामायण, है ना? भगवान मिलही कब, भगवान दिखही कब? जइसे माता कौशल्या अउ राजा दशरथ ला दिखे हे दाई हो, तब भगवान अइसने दिखने वाला नहीं है, है ना? कथे ना कि कौन कहता है मेरे राम का दीदार नहीं होता? अरे कौन कहता है मेरे राम का दीदार नहीं होता? आदमी खुद इसके लिए तलबगार नहीं होता। आदमी खुद इसके लिए तलबगार नहीं होता। अरे बनाना पड़ता है खुद को प्रहलाद, बनाना पड़ता है खुद को प्रहलाद, वरना कभी भी नरसिंह का अवतार नहीं होता, वरना कभी भी नरसिंह का अवतार नहीं होता। देखो, एकर माता कौशल्या कर भी बाल चरित करत हे भगवान हे दे। नाना चरित भगत हेतु विधि करत चरित अनूप, है ना? भगवान हे दे नाना प्रकार के चरित्र लीला करत हे। काकर लिए करत हे? तो हमर मन के लिए करत हे, राम जन्म के हेतु अनेका। भगवान हे ते अवतार घलोक ले हे, भगवान के जन्म घलोक होहे दाई हो, भगवान हे तेन हा, है ना? काय करे हे? रूप ल घलोक धर के आहे, है ना? जन्म घलोक ले हे, अवतार घलोक ले हे भगवान हे तेन हा, है ना? अउ भगवान प्रगट घलोक होहे, भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, है ना? भगवान हे ते मैया कौशल्या के लिए प्रगट हो गे रहिस हे। महाराज दशरथ के लिए जन्म धर के आ गे रहिस हे, दशरथ पुत्र जन्म सुनि काना, अब मानहु ब्रह्मानंद समाना, है ना? अब ओकर बाद में हमर मन जइसे भक्त के लिए भगवान के अवतार घलोक होय, अउ हमरे मन जइसे भक्त के लिए भगवान हे ते मनुष्य रूप में अवतार लेके अपन जीवन में नाना प्रकार के लीला करत हे। अब एकर काय करत हे? बाल चरित्र के दर्शन करावत हे मैया कौशल्या ला, है ना? महाराज दशरथ जी ला बाल चरित्र के आनंद देवत हे, है ना? अब मैया कौशल्या ल एकर किहिस ना कि निर्गुण नाम न रूप, वो परमात्मा जो निर्गुण है, वो अपन सगुण होय के एहसास भी कराथे। कइसन कराथे? तो बाल चरित्र में देखथन कि इहाँ उहाँ दुई बालक देखा, अब मति भ्रम मोर कि आन विशेषा, देखि राम जननी अकुलानी, प्रभु हँसि दीन्ह मधुर मुस्कानी। सियावर रामचंद्र की जय। भगवान के लीला हे ते तो बड़ा विचित्र हे दाई हो, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। सियावर रामचंद्र की जय। भगवान के लीला ला कोन जान सकही? तो उही जानही सोई जानही जेहि देही जनावा, है ना? भगवान जेला जना दिही ना, उही हे ते भगवान के लीला जान सकथे। मैया कौशल्या के साथ भी भगवान हे ते खेल खेले हे। मैया कौशल्या ल घलोक भगवान अपन चरित्र दिखाए के प्रयास करे हे कि जननी, मैं सिर्फ आपके पुत्र नो हों। ओकरे सेती तो माता कौशल्या ल जब भगवान ह ना बन गिस ना दाई हो, तो माता कौशल्या ल ज्यादा दुख नहीं होहे। बिछोह के दुख जरूर होइस भगवान से, लेकिन माता कौशल्या कोन हे तब ज्ञान के प्रतीक बताए गे हे। ज्ञान शक्तिश्च कौशल्या, सुमित्रा उपासनात्मिका, क्रिया शक्तिश्च कैकेयी, वेदो दशरथो नृपः, है ना? ज्ञान के प्रतीक मैया कौशल्या के पास में ही राम हे ते बेटा बन के आही। अउ अरण्य हीरामन होही शायद, अउ होरीलाल के तरफ से 100 रुपया श्रद्धा सुमन अर्पण होहे। अउ भैया लिखथो ना तो थोड़ा से मैं साक्षरता वाली हरों गा, एक कनिक मैं पढ़ सकों नहीं, हिज्जे जोड़ के तइसने लिखे करो गुरुदेव हो, पाँव पर के बोलत हों। नाम सही ढंग से मैं पढ़ सकूं। बोलिए सियावर रामचंद्र की जय। और भगवान ये दान करिया मन ला लंबी उम्र दे, सदैव इकर जो कुटुंब परिवार ला आनंद कुशल पूर्वक रखे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आइए एक पुनः भजन पश्चात फिर कथा में यात्रा कराए के कोशिश करबो कि भगवान हे ते कौन कौन से विचित्र लीला करे हे भगत मन के अवतार के लिए। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए जय जय श्री राम। तो मानस प्रेमी सज्जनों, भगवान हे तेन अनेक लीला करे हे दाई हो, अनेक चरित्र करे हे। इही में ना एक ठन बाल चरित्र मैया कौशल्या के साथ करे हे। काबर ये मैया कौशल्या कोन हे? त भगवान अइसने मिलने वाला नहीं हे संतो। भगवान ला बेटा बनाए बर ना अब्बड़ मेहनत करे लागथे दीदी हो, है ना? कथे ना कि कुछ करनी, कुछ करम कमाई अउ कुछ पूर्वज के भाग, अइसे कथे। पूर्व जनम में जो जो करम करे रथन नहीं दीदी, ओकरे अनुसार ना औलाद घलोक मिलथे हमन ला। देखे हो, काकरो घर के बेटा मन नहीं एकदम धर्मात्मा रथे, माता पिता बर सरवन कुमार रथे कि नहीं रहय? भले ओकर बाई मूल फूलो रहय, कइसे हमन ला छोड़ देथे, अपन दाई ददा के सेवा करत रथे रात दिन, अइसे कहि कथे नहीं दीदी हो। हमन रिसा जथन, बहू बेटी मन के आदत रथे, लेकिन हमन भुला जथन नहीं, ओरी ओरी पारी पारी, और आज हमारी तो निश्चित, कल तुम्हारी। एक उंगली तुहर डहर करत हो त चार ठन मोर डहर हे, देखत रहा। कइसे? जतका बेर मूल फूलोथन नी, दाई ददा के सेवा करत हे कहिके, तब हमन भुला जथन कि हमू मन तो डोकरी होबो, अइसे कहिके। सही हरे नहीं ना? अउ जे दिन याद रही ना कि इकरेच मन सही हमू मन पाकबो, अइसे कहि, त ओ दिन मुंह नहीं फूले दाई हो, खुशी से मन हे ते झूम जाही। अरे नहीं, हमर पति धर्मात्मा हे, अइसे कहिके। याद रखो, सब चीज बर रोक दो, लेकिन माँ बाप के सेवा बर कभी भी मत रोकहू। काबर ये माता पिता ही धरती के भगवान हे। मैं पूछत रहेंव ना, भगवान ला देखे हो कि नहीं देखे हो कहिके, सबले पहिली प्रश्न करेंव, करेंव कि नहीं करेंव? एकरे सेती करेंव। तो ये धरती के भगवान कोन हरे जानथो? माता अउ पिता हरे दाई हो। माता अउ पिता के अगर चरण के सेवा करहू ना, तो पार ब्रह्म परमेश्वर के कृपा से, है ना, हमला कोई भी रोक नहीं पाए। ये संसार में ना, ये तो सच है कि भगवान है, तो कोन हरे, है ना? तो ये माता अउ पिता ही ये धरा के भगवान हरे, याद रखो, गुरु हे ते भगवान हरे। काबर भगवान भी, है ना, पार ब्रह्म परमेश्वर भी प्रसंग के ऊपर ठीक, है ना, प्रातः काल उठ के रघुनाथा, अब मात पिता गुरु नावहि माथा, आयुष मांगि करहि पुर काजा, देखि चरित हरषै मन राजा। सियावर रामचंद्र की जय। बताएंव ना, भगवान अनेक लीला करत हे, अनेक चरित्र करत हे। अब ये चरित्र में ना, हर अपन चरित्र में, हर अपन नाटक में, हर अपन किरदार में ये मानव समाज के कल्याण के लिए ही कार्य करे हे भगवान श्री रामचंद्र जी। एकरे सेती भगवान हे ते मर्यादा पुरुषोत्तम कहलाए हे सज्जनों। भगवान यूं ही मर्यादा पुरुषोत्तम नहीं कहलाए हे, है ना? प्रातः काल उठ के रघुनाथा, वो तो पार ब्रह्म है। अब ओकरेच नीचे बाबा तुलसी लिखत, गोसाई दास जी महाराज लिखत हे, भगवान कोन हे? तो व्यापक, अकल अनीह अज, निर्गुण नाम न रूप, सियावर रामचंद्र की जय। वो परमात्मा जो संसार में व्यापे हुए है, है ना? वो भगवान जेकर बारे में कथे कि भुवनेश्वर ते नर कालेहु काला, है ना? ये काल के लिए भी महाकाल है। वहू भगवान ला माता पिता के सामने में चरण नवाए के जरूरत पड़त हे। ये कतका बड़े चरित्र हे भगवान के, है ना? भगवान अनेक लीला करत हे। अब ये लीला काबर करत हे? तो हमरे मन जइसे अज्ञानी मन के, है ना, हमरे मन जइसे अज्ञानी मन के उद्धार करे बर भगवान हे ते नाना प्रकार के लीला करत हे। सुरुज बइठे म केहेंव ना कि हमर मन के जीवन में एक कनिक दुख का आथे, हमन काय करथन प्रभु कि ये संसार के सबो दुख ला का हमरे मन के झोली में डाल दे भगवान, का हम ही मन अभागिन हरन? भगवान ला दोष लगाथन दाई हो। लेकिन भगवान घलोक ना, आगे बताहूं, अनेक लीला करे भगवान। आवो एक कनिक बाल लीला के झांकी मैं दिखाए के कोशिश करथंव। परमात्मा लीला कइसे करिस मैया जो कौशल्या के साथ में, ये कौशल्या कोन हे? तो मैया शतरूपा ए पूर्व जन्म के दाई हो। पहिली ही केहेंव कि कर्म प्रधान विश्व करि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। ये मैया शतरूपा हे ते भगवान ला पाइस कइसे? तो जानथो मैया शतरूपा भगवान ला कइसे पाए? तो 23,000 वर्ष तक तपस्या करे हे भगवान ला प्राप्त करे बर, है ना? तब भगवान प्रसन्न होइस ना। वो निर्गुण निराकार ब्रह्म हे ते भक्त मन के लिए सगुण साकार रूप लेके आहे, है ना? काबर ये कथा प्रसंग में कहत हे कि भगत हेतु नाना विधि, भगवान हे ते भक्त के लिए, जो निर्गुण, जेकर नाम नहीं हे, जेकर रूप नहीं हे, वो भगवान के सामने जब मनु अउ शतरूपा अड़ जथे ना, कतको अकन ब्रह्मा, विष्णु अउ महेश आगे, महाराज मनु अउ माता शतरूपा ल मनाए के प्रयास करिस कि मांगिए राजन, हम लोग भी दे सकते हैं। तब मनु अउ शतरूपा ना ओकर मन कले वरदान नहीं मांगिस दीदी हो। काकर कले मांगबो किहिस, तब वो भगवान नहीं ना, कोन भगवान? जे भगवान शंकर के महाकाल के हृदय में जो राज करथे, महाकाल के हृदय में जो निवास करथे ना, वो भगवान जब हमर करा आ जाही तब हम वरदान मांगबो, नहीं प्राण ल त्याग देबो कहि दे, है ना? तो अइसन प्रतिज्ञा भगवान ल प्राप्त करे बर भी जीवन में होना चाहिए, है ना? अउ मैया जब शतरूपा के बारी आइस ना, तो मैया शतरूपा ल भगवान कथे कि मांगो मैया, आप का मांगना चाहत हो? तब मैया शतरूपा हे ते कइसन रहिस हे? तो ज्ञान के प्रतीक हे माता शतरूपा हे तेन हा, लेकिन ज्ञान के प्रतीक हरे या कहा जाए कि ओ समय तो भक्ति के प्रतीक रहिस हे, है ना? महाराज मनु ला ज्ञान कहि देथन, मैया जो शतरूपा हे वो भक्ति रहिस हे, लेकिन भक्ति का मांगिस तो भक्ति ज्ञान मांगे रहिस दाई हो। मैया शतरूपा ला जब भगवान किहिस ना, है ना, भगवान श्री राम के रूप में अवतार लेके आ जथे। अउ ये भगवान श्री रामचंद्र जी के ये चरित्र लिखिस कोन हे, ये कथा काकर बीच में चलत हे? तब किहिस कि रचि महेश निज मानस राखा, अउ पाइ सुअवसर सिव आसन भाखा, है ना? ये प्रथम रचयिता तो भगवान महेश ही हे, भोलेनाथ ही हे, जेकर बारे में कथे कि तुम त्रिभुवन गुरु वेद बखाने, है ना? वो भगवान तीनों लोक के गुरु ही ये रामचरितमानस के रचना करे हे। अब उही पार ब्रह्म परमेश्वर भगवान भोलेनाथ जी अउ माता पार्वती के बीच में ही चर्चा हे ते चलत हे। भगवान श्री भोलेनाथ जेला कथे कि विश्वास, अउ मैया पार्वती जेला कथे श्रद्धा, वंदे भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्याम वीरा न पश्यन्ति सिद्धाः स्वान्ताः स्थिमीश्वरम्। जेकर बारे में कथे, ओकरे दोनों के बीच में चर्चा करत हे, उही हे ते मैया पार्वती के जीवन के संशय ला दूर करत हे। अब भगवान के लीला के बारे में बतावत हे दाई हो, है ना? भगवान के लीला के विचित्र चरित्र के कथा मैया पार्वती ला सुनावत हे, है ना? अब ओकरे सेती कइसे कथे हमर गुरुदेव मन हे तेन मन, एकदम बइठे रथे ना, ते मन ला तुमन लीलहर मत समझे करो, कमजोर मत जाने करो, ऊपर डहर बइठ के बोदरा असन नोसाथन कि खुद ला ताकतवर मत समझे करो। तब मैं केहेंव, काबर गुरुजी? भाई, गुणवंतिन हरन तब तो ऊपर में बइठे नइ सके, जब तक एक चमेटा लगाइस मोला जोर से हमर गुरुजी हे। अब कथे, जानथस ये बइठे ते मन कोन ए? कथा सुनइया मन, है नी? कथे कई झन मंडली बंडली मन, है नी? जे ताली नइ बजही तेकर हाथ में हो जही लोकवा, अइसे कहत रथे। कथे के नइ कहय? तब अइसने महूं कहीं पर रहेंव, गुरुजी सुनत रहय, खाल्हे डहर ले उतरेंव नहीं, वहां चबाक लगाइस मोला, है ना? मैं केहेंव, काबर मारत हस? तब कथे, बोले बर तो बने बोले हस, लेकिन ये बइठे ते मन कोन ए संत समाज जानथस ते हा? तो नइ जानों दादा। तब कथे कि ये मन शंकर पार्वती हरे, ये कोई साधारण श्रोता नहीं है। कभी भी इसको साधारण श्रोता समझने की गलती मत करना। श्रोता वक्ता ज्ञान निधि और कथा राम के गुण, किमि समझौं मैं जीव जोड़, कलि मल ग्रसित विमूढ़, सियावर रामचंद्र की जय, है ना? तो कथे कि श्रोता हे ते वक्ता ले ज्यादा ज्ञानवान रथे, अइसे बताहे दाई हो। तो आओ, वो परमात्मा जब माता शतरूपा ल किहिस ना, तो छह वरदान माता शतरूपा मांगे रहिस दाई हो, सोई सुख, सोई गति, सोई भगति, सोई निज चरण सनेहु, अउ सोई विवेक सोई रहने प्रभु, हमहि कृपा करि देहु। कथे मैया शतरूपा हा, भगवान, मोला जीवन में सुख चाहिए, दुख नहीं चाहिए। माता कुंती ल जब कृष्ण भगवान ना जन्म ले गइस नहीं दाई हो, मैया कुंती ल घलो पूछे रहिस हे, बुआ, क्या मांगना है, आप मांगो। तब मैया कुंती का मांगे रहिस जानथो? ये मैया शतरूपा कहाथे, मोला सोई सुख, मोला सुख चाहिए। अउ मैया कुंती जब ना कृष्ण अवतार में भगवान पूछिस ना भैया हो, का मांगना है बुआ बताना, सब ला देवत हों, कुछ ना कुछ तहूं ल दों। तब मैया कुंती का कहे रहिस हे, केशव, मोला दुख चाहिए बेटा, अइसे कहे रहिस हे। तब भगवान अकबका गे, कथे कि बड़े बड़े भक्त मन सिर्फ सुख के कामना करथे बुआ, आप क्यों दुख मांग रहे हो? मोला समझ नहीं आथे बुआ, अइसे कथे। तब मैया कुंती का किहिस जानथो? का किहिस हे? दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय। और जो सुख में सुमिरन करे, उसे दुख काहे को होय। सियावर रामचंद्र की जय। मैया कुंती कथे कि हे कृष्ण, हे केशव, हे गोविंद, जीवन में अगर सुख ला मांग लुहूं, तो ये सुख का हरे भगवान, तो ये माया हरे। अब ये माया के बंधन में जीव हे ते पड़थे ना, तहन आप ला भुला जथे, है ना? अब मैं आप ला कोई भी अवस्था में भूलना नहीं चाहत हूँ, है ना? हे कृष्ण, हे गोविंद, देना ही है तो मुझे जीवन में अपार दुख दो, ताकि मैं हर पल, हर क्षण सिर्फ और सिर्फ मैं आपके नाम का ही स्मरण करती रहूं, आपके ही अधीन मैं इस जीवन को जीती रहूं। अउ कतका दुख मिले हे मैया कुंती ला, है ना, कतका दुख पाए जीवन भर, लेकिन फिर भी भगवान के ऊपर से आस्था नहीं खोई, है ना। अउ ये मैया शतरूपा हे तेन ह ना दाई हो एकर सुख मांगत हे, है ना। भक्ति भी मांगिस, ज्ञान भी मांगिस, अच्छा रहनी भी मांगिस, मोला दुख नहीं चाहिए जीवन में, अइसे किहिस। अब परिणाम का होइस, तब देखो ये कौशल्या के रूप में आहे, है ना। अउ का मांगे रिहिस महाराज मनु के बारी आइस तब कथे, है ना, कि कहिस कि सुत विषयक तब पद रति होउ, अउ मोहे मूढ़ कहे जग कोई, है ना। कथे कि मणि बिनु फणि जिमि जल बिनु मीना, अउ मम जीवन प्रभु तुम ही अधीना। महाराज मनु ल किहिस कि तहूँ मांग ले मोर बाप, का मांगना हे। तब कथे कि संसार चाहे मुझे प्रेमी कहे, चाहे मुझे अज्ञानी कहे, चाहे मुझे कुछ भी कहे महाराज, मुझे कोई गम नहीं, लेकिन मोला अतका प्रेम दे, अतका प्रेम दे, है नहीं, पुत्र के प्रेमी कहलांव, चाहे मैं कामी कहलांव, चाहे लोभी कहलांव, संसार मोर निंदा करे, मुझे कोई गम नहीं, लेकिन अतका प्रेम करो जब बेटा बन के आबे ना, कइसन प्रेम? तो जइसे सांप के बिना मणि के बिना सांप नहीं जी सके, अउ पानी के बिना मछली नहीं जी सके, वइसने वाला मैं आपके बिना नहीं जी सकंव। अउ परिणाम भी हुआ, जइसने भगवान के वनवास होइस ना, राम राम कहि राम कहि, राम राम कहि राम, सियावर रामचंद्र की जय। छे बार ले राम राम कहत कहत भगवान हे ते शरीर ल छोड़ देथे। अइसन प्रेमी होना चाहिए। तो आवो, एक भजन पश्चात माता कौशल्या के साथ भगवान का लीला करिस, तो एक बार जननी अनवाए, करि सिंगार पलना पढ़ाए, निज कुल इष्ट देव भगवाना, पूजा हेतु कीन्ह स्नान, सियावर रामचंद्र की जय। काय काय चरित्र करे हे, तो भगवान के बाल चरित्र के हम दर्शन कराए के कोशिश करथन कि परमात्मा हे ते काय कर सकथे। बोले सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। आइए, मीठी मीठी तालियों की आवाज परमात्मा के चरणों में पूरे भाव के साथ आप अर्पण करेंगे। मेरे मानस प्रेमी सज्जनों, श्री रोहित सिन्हा जी, श्रीमती सावित्री सिन्हा, पर सुपुत्री खुशी सिन्हा, लेशमा सिन्हा के तरफ से 51 रुपया जो ग्राम छोइहा निवासी श्री पुरुषोत्तम सिन्हा, श्रीमती सोना, सुपुत्री परिधि सिन्हा के तरफ से 51 रुपया भगवान के पावन चरण कमल में पुनः अर्पण होहे। प्रेम सिंह ठाकुर के तरफ से 100 रुपया भगवान के पावन चरण कमल में अर्पण होहे। भगवान ये जम्मो दान करइया मन ला लंबी उमर दे, इकर सबो परिवार ला आनंद कुशल पूर्वक से रखे। बोलिए सियावर रामचंद्र की जय, बोलिए सांचे दरबार की जय। तो गोसाई दास जी महाराज लिखिस कि व्यापक अकल अनीह अज निर्गुण नाम न रूप, भगत हेतु नाना विधि करत चरित्र अनूप, सियावर रामचंद्र की जय। भगवान हे तेन भक्त मन के उद्धार करे बर नाना प्रकार के चरित्र करत हे। तो ये चरित्र में सबसे पहले चरित्र करिस बाल चरित्र के हम दर्शन आप सब ला कराना चाहबो। तो एक बार जननी अढ़वाए, करी सिंगार पलना पढ़ाए, निज कुल इष्ट देव भगवाना, पूजा हेतु कीन्ह स्नाना, सियावर रामचंद्र की जय। भगवान हे तेन भैया बड़ा कौतुकी हरे। एक बार के बात हे दीदी हो, अभी केहेंव न मैं काके चाय पी के आए हो कहिके, है नी? अब छट्ठी बरही मना गे भगवान के। अब जैसे मैया जो कौशल्या हे तेन ह, है ना, शिशुवती हो गे मैया कौशल्या, जैसे तो चौथापन में भगवान के, है ना, बेटा के रूप में प्राप्ति होय मैया कौशल्या मन ला। तो एक दिन के बात हे, जैसे हम माता मन काय करथन, लइका एकाध कन बाढ़थे तहाने नहुआ खोरा के सुंदर झुलना म झुला देथन नहीं, सुता देथन नहीं दीदी हो, करथन के नहीं करन? ओकर बाद हमन नहाथन खाथन, पहली हमन नहा खा डरथन का, तहान लइका ल नहुआथन का? कैसे करथन? माता मन कैसे करथो? ये प्रसंग आपे मन सन मोला चर्चा करे बर मिले हे भाई। एक बार जननी अनवाए, एक बार के बात हे, मैया कौशल्या हे ते भगवान ला सुंदर स्नान करवा दे, काजर, पाउडर, टिकली विकली सब लगा दे दीदी हो, पूरा श्रृंगार कर दे, करी श्रृंगार पलना पढ़ाए, अउ निज कुल इष्ट देव भगवाना, अउ पूजा हेतु कीन्हा स्नाना। ओकर बाद में काय करथे, बढ़िया खवा पिया दीस, है ना, अउ पलना म सुता दीस, अउ अपन खुद स्नान करे लगे। अपन स्नान करिस, ओकर साथ साथ में काय करथे, तब किहिस कि अपन भगवान के भी पूजा करथे। मैया मन के, हमर मन के आदत रथे, नहाथन न तहान हमन काय करथन, एक लोटा पानी मैया तुलसी ल अर्पित करथन, अउ भगवान के सामने, है नी, पूजा उजा करथन के नहीं करन? करथन ना। तो वैसने ढंग के माता जो कौशल्या हे, तहू ना बढ़िया पूजा उजा करिस, अभी तो चलत हे ना, एक लोटा जल सारी समस्याओं का हल, है नी? दौड़ दौड़ के शंकर भगवान में पानी रुकोथे हमर दीदी मन। हमर गाँव मन तो चार ठन शंकर भगवान के मंदिर हे, चारों में जाथे। आप मन कैसे रुकोथो ते? एक ठन में करथो, के ठन में करथो? है? तब कहे के मतलब हे कि मैया कौशल्या घलोक न बढ़िया अपन भगवान के पूजा करिस दाई हो। अब पूजा करके काय करथन? भोग लगाथन कि नहीं लगाना? अपन खाए से पहली, पहली प्रसाद भगवान को लगाना चाहिए। प्रदीप मिश्रा सुनथो कि नहीं सुनो महापुराण? सुनथो टीवी में? त का कथे? कथे कि अपन खाए ल पहिली भगवान ला अगर प्रसाद भोग अर्पण कर देबे नहीं, त वो खाना हे तेन ह प्रसाद बन जाही। अउ अगर ओमे कोई दोष भी रही ना, तो वो दोष हे ते काय बन जाही, है नहीं, कट जाथे, वो खाना प्रसाद बन जाही। देखो, भगवान श्री रामचंद्र जी हे ते, है ना, भगवान जब हलाहल समुद्र मंथन ले जब जहर निकलिस ना, हलाहल विष ल भगवान शंकर के पास भेजिस हे, है ना, तो वो शंकर भगवान हे ते वो जहर ल पिए हे, है ना, ओकरे सेती नीलकंठ नाम धरा हे। तब वो जहर ल का समझ के पीस? तब कथे भगवान जो अगर जहर भी भेज दे मेरे पास, तो वो जहर है, वो कभू जहर नहीं हो सके। भगवान अगर भेजे हे भैया, तो वो प्रसाद ही हरे। ओकरे सेती ना भगवान शंकर नी मरिस दाई हो, हलाहल जहर ल पीस तभो ले। कालकूट जहर निकलिस, भगवान पी दिस, गटक दिस अइसने राम नाम लेके, मरबे नहीं करिस। प्रभाव का करे? है नहीं, भगवान तेरा तुझको अर्पण क्या लागत है मेरा, भगवान मोर कर भेजे, जहर ल थोड़े भेजे जी, भगवान भेजे हे मतलब प्रसाद ही भेजे हे। कथे ना कि बिनु विश्वास भगति नहीं, अउ तेहि बिन द्रवहि न राम, सियावर रामचंद्र की जय। अगर जब तक मन में श्रद्धा नहीं रही तो तुमन एक लोटा पानी कथो पूरा छुईहट तरिया ल खाली कर डरो। कुछ फलदायी होने वाला नहीं है जीवन में। वइसने मैया कौशल्या भी भोग लगाइस भगवान ला, भोग लगाइस ना दीदी हो, तब देखथे अब कुछ चीज ला भुला गिस होही, भोग ला जइसे अब मान लो मिश्री के भोग लगा दे हे, त ओती खीर बनाए रहिस होही, याद आगे मैया कौशल्या ला, अई मैं तो खीर घलो बनाए हूँ भगवान बर, अइसे कहिके। तब भगवान हे तेन हा, है नहीं, वो भोग ला उठ के, करि पूजा नैवेद चढ़ावा, आप ही गई जहाँ पाक बनावा। माता पुनः रसोई में चल दिस खीर ला लाने बर, है नहीं, एती मिश्री के भोग लगा दे, माखन मिश्री के मैया हे तेन भगवान में, वो अपन इष्ट देवता में। ओकर बाद का करिस, बहुरि मातुल तहवा चली आई, भोजन करत देखि सुत जाई, सियावर रामचंद्र की जय। एकरे सेती कथे भैया, अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, सियावर रामचंद्र की जय। 2 महीना खोए रहिस होही लइका मन, अभी छट्ठी मनाए हो डिगडिगा कहिके ना, 2 महीना खोए भगवान हा। अब 2 महीना के लइका रेंगथे का? रेंग डरथे का बाबा हो? नी रेंग सके ददा, है नहीं? रेंगथे का? छुइया के मन रेंगत होही त नी जानो दाई। रेंग जथे 2 महीना के मन? नी रेंगे ना। यहू नी रेंगत रहिस होही, पक्का बतात हों विश्वास से, है नहीं? अब देखथे का माता कौशल्या विचित्र लीला, कथे ना कि भगत हेतु नाना, है ना, चरित, कृष्ण भगत हेतु नाना विधि करत चरित्र अनूप। भगवान नाना चरित्र करत हे, लीला चालू कर दिस मैया कौशल्या के साथ में। मैया ह ना दूसरा वाला प्रसाद ला लाने बर रसोई में गेच हे। भगवान मैया के आवत ले अपन पलना ले उठ गे हे, अउ जेकर भगवान ला भोग लगाए नहीं, उही कर जाके बइठ के प्रसाद ला खावत रथे। हो सकथे का? साधारण बालक अइसने कर सकथे का? 2 महीना के लइका उठ जाही हो झुलना ले? नी उठ सके नहीं। एला कोन कर सकथे? तो भगवान ही कर सकथे। अब एकरे सेती कहिस भैया कि बिनु पद चलय सुनय बिनु काना, अउ कर बिनु करम करय विधि नाना। वो परमात्मा है, वो कुछ भी कर सकथे, वो बिना पाँव भी चल सकथे है, बिना मुंह खा सकथे, बिना आँखी देख सकथे, है ना? अनेकों प्रमाण है इस मानस में। एकर भगवान भी वइसने करत हे, है ना? जब मैया कौशल्या अइसने हड़बड़ा गे, अउ हड़बड़ा गे ना, तब कथे कि गए जननी शिशु पहिं भयभीता, देखा बाल तहाँ पुनि सूता, है ना? मैया देखिस ना, त ओकर लइका हे ते नानचक बइठ के चपर चपर प्रसाद ला खावत रहय। मैया देखिस, अकबका गे, अरे, मैं तो ओकर झुलना में झुला के आए हूँ, मोर कक्ष में, शयन कक्ष में, ये बालक या पूजा कक्ष में कइसे आ गे? भगवान के चरित्र दाई हो, है ना? तो मैया हे ते एकदम डर्रा गे, कइसे मोर लइका ल कोन उठा के ला दिस? आजकल हमन कलयुग के मन, भूत परेत तो नइ आगे हे ददा मोर घर में, उसने कथन के नइ कहन, है ना? कहीं परेतिन मरेतिन तो नइ आगे हे मोर घर में, कोन हे ते मोर लइका लेकर लान दे। अब लान दे ते लान दे से लइका खावत कइसे हे? मैया एकदम घबरा गे। ओकर बाद में ना पुनः दौड़त दौड़त जाथे कहाँ? शयन कक्ष में गिस दाई हो, अपन जो सोए के कमरा में, है ना? अब वो शयन कक्ष में गिस ना, त भगवान जस के तस पलना म सुते हे। मैया कौशल्या हे तेन हा, है ना? इहाँ उहाँ दुई बालक देखा, अब मति भ्रम मोर कि आन विशेषा, देखि राम जननी अकुलानी, प्रभु हँसि दीन मधुर मुस्कानी, सियावर रामचंद्र की जय। है ना? मैया कौशल्या हे देखथे कि यहू डहर लइका, वहू डहर लइका, ए भगवान, मोरे आँखी में कहीं कुछ लग गे हे का? एक तो चालीसा मोला पहिली के लग चुके हे, ये लइका दू ठन तो नइ दिखत मोला, इहाँ बालक, उहाँ बालक, हो कइसे सकथे हा? हो कइसे सकथे हा? है ना? तो ये हो सकथे दाई हो। काबर भगवान हे ते बड़ा कौतुक, बिनु पद चलई सुनय बिनु काना। भगवान कुछ भी कर सकते हैं, है ना? तो मैया कौशल्या बिल्कुल हड़बड़ा जथे कि आखिर ये है कौन? देखो, ज्ञान के स्वरूप ज्ञान शक्तिश्च कौशल्या, बताए रहे हो ना, ज्ञान के ये प्रतिनिधित्व करने वाली माता कौशल्या, ये ज्ञान के स्वरूप है, वहू ज्ञान ला आज भ्रम हो गे हे कि ये वास्तव में क्या है। तब फिर का करिस, देख रावा माँ तहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड, सियावर रामचंद्र की जय। जब मैया कौशल्या हे ते मति भ्रम होके, है ना, कथे ना कि प्रभु तेरी माया का ना पाए कोई पार, लीला तेरी तू ही जाने नाथ, लीला तेरी तू ही जाने। ठीक उही प्रकार से, कोन प्रकार से? जइसे कृष्ण अवतार में मैया यशोदा हे तेन हा भगवान बाल कृष्ण, है ना, जो लल्ला कन्हैया ला माटी ल बिन बिन के खात रथे दाई, नानचक बइठत मड़ियात लइका वहू रथे, 4 महीना के लइका बइठत मड़ियात रथे, नहीं, 5-6 महीना के लइका ह, है ना? तो अब तो सीमेंट हो गे हे, पहिली राजा महाराजा घर के महल ह घलो कच्ची रहय, अब कच्ची रहय तब लइका ल बइठार देवन, तब लइका मन अइसे अइसे ठोना के खोड़हरे अउ निकाल के माटी खाय, है नी? माटी खाय लइका मन पहिली मन, अब तो खाय बर माटी घलो नइ हे। अब ओकरे सेती आजकल के लइका मन के हड्डी हे ते पहिली के लइका असन मजबूत नइ हे, याद रखो। काबर? आधुनिकता के दौर में आके आज हम बच्चा मन ल ना प्रकृति से दूर करत हन हमन। काबर? लइका ल संक्रमण हो जाही। तब का पहिली के लइका मन धुर्रा माटी में खेल के बाढ़े रहिस होही, ये सियान मन हा, ये मन ल काबर संक्रमण नइ होथे? हमरेच लइका मन ल संक्रमण हो जाही। विचार करे के बात हे कि नहीं? और कहीं ना कहीं प्रकृति से ये जो दूरी है ना, आज हम सबको कमजोर बना रही है, है ना? हमन इसने संक्रमित होवत हन। अभी आई फ्लू मरत रहिस आदमी मन, इहाँ होए कि नहीं होए, आँखी लाल वाल हो हे ना? एकरे सेती हरे बाबू हो, है ना? विकास के नाम में ना प्रकृति से छेड़छाड़। तो मैया जो यशोदा हे तेन, है ना, लल्ला कन्हैया कर जाथे, कथे, "बेटा माटी खावत हस?" "नहीं मैया, नहीं खात हों।" "मुँह ल खोल ना।" "नहीं।" "मुँह ल खोल ना।" "नहीं खोलस, नहीं खोलों।" "त खातेच हस माटी, मैं देखे हों कन्हैया।" "नहीं खाए हों मैया।" "खाए हस कन्हैया।" "मैं नहीं खाए हों मैया।" है ना? ये राम जो है वो सत्य के प्रतीक हे, अउ ये कन्हैया घलोक सत्यता, लेकिन वो अब्बड़ लबारी मारे। वो सुरू ले लबारी मारे का, है नहीं? मारे कि नहीं मारे? मैया कने, जो यशोदा ल कथे, "नहीं मैया, मैंने मिट्टी खाईच नहीं।" "बेटा, मुँह ल खोल ना।" "नहीं खोलों।" "खोल ना।" "नहीं खोलों।" अंत में जब खोलिस ना, तो अनेकों ब्रह्मांड, वहाँ मिट्टी नहीं थे, अनेकों ब्रह्मांड के दर्शन मैया यशोदा को करवा देते हैं भगवान। ठीक उही प्रकार से भगवान एकर चरित्र करत हे। माता कौशल्या ल भी ना दाई हो, भगवान हे तेन ह ना अनेकों ब्रह्मांड के दर्शन अपन, है ना, अंदर में करवा दिस, है ना। दिखरावा मा तहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। सियावर रामचंद्र की जय। मैया, आपको आश्चर्य होने की कोई आवश्यकता नहीं, आप ही ने तो ब्रह्मांड नायक को ही बेटा बना के चुना था, मैं वही हूँ मैया। ये प्रकार से भगवान जो अनेक चरित्र करके, बाल चरित्र करके मैया या जो कौशल्या को अपन अद्भुत स्वरूप के दर्शन करा दिस दाई हो। आओ पुनश्च एक भजन और कहा भी गया है सज्जनों, क्या कथे ना कि संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, अरे संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता। अरे पत्थरों को क्यों पूजते हैं लोग, ऐ छुहिया वासियों, अरे पत्थरों को क्यों पूजते हैं लोग, क्योंकि विश्वास के लायक इस कलयुग में इंसान नहीं मिलता, विश्वास के लायक इस कलयुग में इंसान नहीं मिलता। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। ला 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 ला। टपटकुरु, टपटकुरु। जय हो। मोर भक्ति के करन सुवास, मैं तोरे हवों दीवानी। मोर भक्ति के करन सुवास, मैं तोरे हवों दीवानी। तोर बसेरा हे मोर हिरदय मा, तहीं मोरे जिनगानी। गोद में फूल, गोद में फूल टपटकुरु, मोर भक्ति के वाणी। गोद में फूल टपटकुरु, मोर भक्ति के वाणी। टपटकुरु, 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 ओ हो, टपटकुरु। बोलिए जय जय श्री राम। नींद लागत का? आई? लागत हे का कथा? काबर राम कथा ना दीदी हो, सबसे बड़े सूते के दवाई हरे। विश्वास नहीं करहू, जे मन नींद नहीं आए नहीं, काकरो कथा हे, मैं कोई संत के नाम नहीं लेव, काकरो कथा, अब सबके हाथ में मोबाइल हे, है नहीं? सबके हाथ में मोबाइल हे, राम कथा निकाल के सुनहू नहीं, 2 मिनट में नींद पड़ जथे। नींद नहीं आत रही, छटपटाए के जरूरत नहीं हे, मोर नींद नहीं परिस बहिनी, ऐसे कहि के मत बोले करो। भैया मन ला घलो बतात हों, नहीं त काय करथे, नींद नहीं आत हे कइसे जाथे अउ मार देथे दू चार। नी कहव ददा, है नी, इहाँ के मन करथे का नी करे, ठिकाना नहीं हे, फिर फोकट फोकट आरोप लगाथे कहि दे, है ना? तो कथे कि व्यापक अकल अनीह अज निर्गुण नाम न रूप, भगत हेतु नाना विधि करत चरित्र अनूप। सियावर रामचंद्र की जय। बाल लीला के दर्शन कराए नहीं मैया कौशल्या के माध्यम से। अब ना माता सती ल घलोक विचित्र वाला रूप ला देखाए हे, है ना? अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, अउ जे मति मंद विमोह मस हृदय धरहि कछु आन। सियावर रामचंद्र की जय, है ना? एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। सियावर रामचंद्र की जय। भगवान के विचित्र लीला हे दाई हो, जानही कोन ह? तब कथे कि जे परम सुजान हे, सोई जानही जेहि देहि जनावा। बार बार कहत हों, हमर अउ आप मन के बस के बात नहीं हे भगवान के चरित्र ला जानना। एक बार की बात हे, माता जो सती हे तेन ह भगवान शंकर जी ला एक ठन प्रश्न करिस। कइसन प्रश्न? तब पूछिस कि भगवान भोलेनाथ जी, आप ठहरे अजर अमर अविनाशी, अउ मैं ठहरे अबला नारी, है नहीं? आप ह अइसे काय बूटी के जाम पी डरे हो भगवान, काला जड़ी बूटी ल खा डरे हो, चाप डरे हो, जेकर कारण आप ला मौत नहीं आए प्रभु, या हलाहल विष ला घलो पी के अमर हो गे हस नाथ, है ना? अब मैं रात दिन मरे लागथे, जिये लागथे, अइसे कि कुछ नहीं दे दी हो। तब भगवान कथे, रहन दे सती, ये तोर बस के बात नहीं हे कथे। अउ माई लोगन मन ला कोई रहन दे कही नहीं, तहन हमन जिद में आ जाथन, आथन के नहीं आन दीदी हो। ये दिन ते नहीं कर सकस कही नहीं, तो ते देखत तो रह, अभी हम करके दिखा देबो, लेडीज फर्स्ट। कथन के नहीं कहन? सती घलो कथे, का चीज हरे जेन नहीं कर सकबो? अरे नहीं, एक दिन नहीं रांधबो, पुर जाही तो ठिकाना हा। नहीं कर सके कि कथस? बता मतलब बता, अउ नहीं बताबे, कपटी होबे, तब नहीं बताबे कथे। भगवान कथे, अरे, त मैं कहिस, अब जे चीज ला नहीं पिए हों सती, कोई जड़ी बूटी नहीं खाए हों, राम कथा संजीवनी मोरी, ये राम कथा रूपी जाम ला पिए हों। अरे जाम पे जाम पीने से क्या फायदा, रात जाएगी तेरी नशा उतर जाएगी, पीना है तो हरि नाम का प्याला पी ले बंदे, जिंदगी तेरी संवर जाएगी, जिंदगी तेरी संवर जाएगी। मैया सती कथे, ये राम नाम ला पिए हस? हाँ पिए हों। हमू ल पीना हे, तब एक मिलथे कहाँ, त चल जाबो पिए बर। तो चले सागर है वो गागर के पास में दाई हो। कुंभज ऋषि के आश्रम में पहुंच गे सती संग लेके, चल पीबे का जड़ी बूटी ला, चबहूं तोला उहीचे जाके कहिके। कुंभज ऋषि के आश्रम में चल दिस, मैया सती ल ना पूजे ऋषि अखिलेश्वर जानी, है ना? जगत के दाई अउ ददा हे, माता अउ पिता हे, ठीक नहीं? कुंभज ऋषि महाराज हे, तेन एकदम जोरदार पूजा करिस। सती के मन में अहंकार आ गे, अरे ददा, या तो एकर कर हमन ला डॉक्टर कर इलाज करा लाने हवा, डॉक्टर हे ते हमर मन के पूजा करथे, मरीज मन के, ये कइसन डॉक्टर होही? भई के एकर इलाज में ठिकाना नहीं हे कहि दे। पहिली के ना बिना विश्वास भगत ही नहीं, तेहि बिन द्रवहि न राम। जहाँ अगर विश्वास नहीं हे मन में ना, त तुमन ना एमबीबीएस डॉक्टर का, तुमन एमडी कर जाके इलाज कराव दीदी हो, इलाज के निवारण होने वाला नहीं हे। रोग हे ते भागबे नहीं करे मन ले। सती के जीवन में भी यही गलती होय, अनेकों गलती। करथे मैया सती के जीवन में, है ना? मैया सती पहिली विश्वास ल खो दिस, संत के अपमान कर दिस, राम कथा के प्रति विश्वास खतम कर दिस मैया सती हे तेन ह, है ना? कथे कि ये हमरे पूजा करत हे, हमला कथा सुनही, हमला घुट्टी पियही, नहीं हो सके, असंभव। परिणाम का होइस? माता सती अगले जनम में मरे ल पड़ गे रिहिस हे अउ श्रद्धा के रूप में परिणित होय ल पड़िस हे, है ना? ये सती कोन हे? तो सती मीमांसा हे दाई हो। सती कोन हे? तो सती जिज्ञासा हे। विश्वास और मीमांसा के कभी भी मिलन नहीं हो सके। मिलन काकर होथे? तो वंदे भवानी शंकरो श्रद्धा विश्वास निपुणे, है ना? तो भगवान हे तेन कुंभज ऋषि के आश्रम ले कथा सुन के आत रहय नहीं, एती रामचंद्र जी के विचित्र लीला चलत रहय, अति विचित्र रघुपति चरित, काय चरित करत रहय, है नी? भगवान हे ते मनुष्य रूप में अवतार ले, काहे कि पहिली बताए हों, विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भगवान हे ते मनखे रूप में अवतार ले कहा गे हे। कुंभज ऋषि के आश्रम ले जिही डाले कथा सुन के आत रहय नहीं, उही डाले भगवान हे ते माता जानकी खोज करत करत घूमत रहय। भगवान शंकर देखथे, है नहीं? तब कथे कि अगर जाके एकर पाँव पर दूं दादा, यह जगत के तीनों लोक के 14 भुवन के मालिक अवतार ले का हे, है ना, मेरे इष्ट अवतार ले का हे। अब एकर में पाँव पर दूं त दुनिया हे ते भेद ल जान डरही भगवान हे कहिके, करो कइसे? तब दूर से ही करथे, जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज न सावन। दूर ले प्रणाम कर दिस भगवान शंकर। सती देखथे मति छरिया गे सती के, है ना? कइसन भगवान भी तो बड़ा कौतुक करिस। जय सच्चिदानंद जग पावन, पाँव परत हे सगुन साकार रूप के। नाम काकर लेवत रहय जानथो दाई हो? निर्गुण रूप के, है ना? भगवान हे तेन हा काकर पाँव परत रहय? सगुन साकार रूप के राम रेंगत तेकर पाँव परत हे, नाम निर्गुण के लेवत रहय। जय सच्चिदानंद जग पावन, भगवान निर्गुण निराकार ब्रह्म के प्रणाम करत हे सगुन साकार। अब एकर किहिस न कि व्यापक अकल अनीह अज निर्गुण नाम न रूप, अउ भगत हेतु नाना विधि करत चरित्र अनूप। सियावर रामचंद्र की जय। सती के मति हे ते छरिया गे, है ना? अउ सती सोचे लगे, ये भगवान होही का दादा, है नी? मोला तो लागत नहीं हे। ब्रह्म जो व्यापक विरज अज अकल अनीह अभेद, सो की देह धरी होई नर जानहि न जानत बेद। सियावर रामचंद्र की जय। क्या ये भगवान हो सकते हैं? और अगर ये भगवान होही, है ना, तो ये तो व्यापक है, है ना? विष्णु जो सुरहित नर तनु धारी और सो सर्वज्ञ जथा त्रिपुरारी। मैं मान लेथों कि ये भगवान विष्णु होही, है ना? तो ये तो भोलेनाथ असन ये सब कुछ जानने वाले। अब ये रोवत काबर हे? भगवान के विचित्र लीला कइसन? हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखहु सीता मृग नैनी। विचित्र चरित्र करत हे भगवान ह। मैया जानकी के हरन हो गे, तेला खोजत रहय दाई हो। पता कोन ला पूछे जानथो? डाल डाल अउ पात पात से। बिना मुहूं के चीज मन ला पूछे, खोजे बिना देह ला। माता सती के मति छरिया गे, ये भगवान होही भगवान, है ना? अउ होही तभो एकर घर वाले ल कोई चोरा के लेग गिस होही, तेला कइसे नहीं जानही भगवान होतिस त? अरे भगवान तो सब कुछ जानने वाले हैं, है ना? अब भगवान भी अलगरहच रोवत हे दाई हो। हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखहु सीता मृग नैनी। भगवान के चरित्र हे ते चलत हे, है ना? तब भवानी माता सती हे ते सोचथे कि, है ना, जाके जोग वियोग न ताके, है ना? अरे, ये ना तो कोई जोग वियोग नहीं ताके, है नी, व्यापक भी करे, ये कोई माया से परे है। अब ये हे एक झन नारी के माया में फंस के रोवत हे, ये भगवान नहीं हो सके दादा। कोन कहाथे? मैया सती ह, है ना? माता सती के मति छरिया गे, भगवान भी अलगरहच रोवत रहय। कोई पागल समझता है, कोई दीवाना कहता है। लीला कइसे करत हे, चरित्र कइसे करत हे? माता सीता के प्रेम में भगवान पागल हो गे हे दाई हो, भगवान दीवाना हो गे हे, भगवान मजनू हो गे हे। जो दुनिया नहीं करे ना, वोला भगवान करत रहय। विचित्र विचित्र। डारा पाना मन गोठियाथे वो छुइहा के, पेड़ पौधा मन गोठियाथे का कहिके पूछत रहेंव दीदी, गोठियाथे? नी गोठियाय नी, ओकरे सन ये गोठियावत रहय, है ना? पहाड़ पर्वत मन गोठियाथे, हमन आयन बड़े जन देवी बिराजे, तहू पहाड़ नइ गोठियाइस ददा खल्लारी ह। पूछ डरेन चढ़े सकबो नइ सकबो पहाड़ तोर ऊपर कहिके, चिटपुट नइ करिस। अब वो भगवान कइसे गोठियाथे तेला उही जाने भइया हो, है ना? उही ल पूछत रहय। तो भगवान विचित्र लीला करत हे। कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है, धरती की बेचैनी तो बस बादल समझता है। मैं तुमसे दूर कैसे हूँ, तुम मुझसे दूर कैसे हो? हे सीता, मैं तुमसे दूर कैसे हूँ, तुम मुझसे दूर कैसे हो? ये बस तुम ही समझते हो, ये बस मैं ही समझता हूँ। कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है। देखो, ये भगवान के लीला हे, ये भगवान के चरित्र। ये कोन भगवान हे? तो इही भगवान हरे जे माता जानकी ल खुदे बोले रथे। कइसे? सुनहु प्रियाव्रत रुचिर सुशीला, मैं कछु करब ललित नर लीला। तुम पावक मह करहु निवासा, जब करि लगे निसाचर नासा। भगवान माता जानकी ल खुदे कहे रथे कि हे प्रिया, हे सुशीला, हमला काय करना हे? तब नाना प्रकार के चरित्र करना हे संसार में, है ना? काय करना हे? हमला नर लीला करना हे, हमला राक्षस मन के विनाश करना हे। निश्चर हीन करौं मही भुज उठाए पन केन्ह, अउ सब मुनिन के आश्रम में जाई जाई सुख देन्ह। भगवान के संकल्प हे, ये धरा में आए के कारण हे। जब जब होय धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, अउ तब तब प्रभु धरे विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। जब जब धरती में पापाचार होथे ना, तो भगवान हे ते कोई ना कोई रूप में अवतार लेके आथे। अब भगवान आज मनुष्य रूप में अवतार लेके आके नाना प्रकार के लीला करत हे, है ना? नाना प्रकार के लीला करत हे भगवान हे तेन हा। अउ माता जानकी ल खुदे कह दिस कि हमला निशाचर मन के नाश करना हे, हमला निशाचर मन के विनाश करना हे, तब तो इसने रबे तब तो नहीं हो सके, है नी? ए कोन हरे? जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। मैया सीता ल कथे कि सीता, ते तो ये संसार के जगत जननी हर, काबर या जयंत असन ह तोला ठोनक के भगा गे कौआ ह, तभो ते बताए नहीं अस मोला, है ना? जयंत असन ह ठोनक दिस, तोला चोंच मार दिस, है ना? है ना? सीता चरण चोंच हति भागा, अउ मूढ़ मंदमती कारण कागा, तभो ते चींव चाँव नहीं करेस। तब अतका जन संसार में मोला तो अभी वो 10 सिर वाला रावण ला मारना हे वो जानकी। अउ ते इसने चुप्पे चाप मिटका रबे, तब मैं कइसे करहूँ? तोर शक्ति के बिना मैं कुछ नहीं कर सकों सीता। तब तोला काय करे लागही? तुम पावक महा करहु निवासा, जब करि लग निसाचर नासा। ते अग्नि म लुका जा, अउ मोर शक्ति बन। तभे तो लंकापति रावण ला मारिस न, खैंचिस रासन श्रवण लगे, छाड़े सर 31, अउ रघुनायक सायक चले, मानहु काल फणीस। सियावर रामचंद्र की जय। आइए एक पुनश्च भजन। और कहा भी तो गया कि प्यास लगती है तो पनघट की याद आती है, अजी प्यास लगती है तो पनघट की याद आती है, लाज लगती है तो घूंघट की याद आती है। अरे क्या गमगीन किस्सा है इस जिंदगी का। हाँ, मौत जब आती है तो मरघट की याद आती है, मौत जब आती है तो मरघट की याद आती है। बोलिए जय जय श्री राम। 200 रुपया गुप्त दान भगवान के पावन चरण कमल में अर्पण होहे। भगवान ये गुप्त दान महादान करइया ल लंबी उमर दे कर सबो परिवार ला आनंद कुशल पूर्वक से रखे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। मन मरे ममता मरे, कि मर मर जाए शरीर, आशा तृष्णा ना मरे। कह गयो दास कबीर। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय हो। मानस प्रेमी सज्जनों, गोसाई दास जी महाराज लिखिस कि व्यापक अकल अनीह अज निर्गुण नाम नरूप, भगत हेतु नाना विधि करत चरित्र अनूप। सियावर रामचंद्र की जय। ये तो होगे भगवान के विरह लीला, बहुत चरित्र करिस नहीं दाई हो, विचित्र वाला लीला, है नी? आगे अउ लीला करे भगवान किसम किसम के, है ना? अउ अइसे तो कथे कि राम नाम मणिदीप धरू जीह देहरी द्वार, है ना? भगवान के ये नाम रूपी अगर मणि ल ना कंठ में बसा लुहू नहीं दाई हो, तो ये संसार रूपी भवसागर ले पार जाए में का हमला परेशानी नहीं होय वो, है ना? अरे जीवन को तो सब सुंदर बनाते हैं, लेकिन एक प्रयास अगर मृत्यु ल घलोक बनाए खोजे नहीं, तब फिर दिक्कत नहीं रही, है ना? लेकिन हमन काय करथन, है नहीं? मोर ददा, मोर भाई, मोर बेटा, मोर कुटुंब, मोर परिवार, लेकिन याद रखो, कोई साथ देने वाला नहीं है इस जगत में। मुट्ठी बांधे आए जगत में, हाथ पसारे जाएगा, और हरि भजन तू कर ले मनवा, फिर पीछे पछताएगा। ये जो कुटुंब परिवार, ये जो धन दौलत, देखे कोरोना में बड़े बड़े अरबपति सेठ मन के घलो के एक मुठा माटी देवइया नहीं मिलिस। कतका सकेले रहिस होही ओमन पइसा, सही हरे नहीं? कामे लेगे ओमन ला बुलडोजर में धर धर के लेके ढकेल दे, सही हरे ना? बिजली घर में जाके मशीन में घलो ओमन ला जलो हे। का ओकर घर में का ओ कुल दीपक नहीं रहिस होही ओला आगी पानी देवइया? आगी पानी पाहे दीदी हो? नहीं पाहे। कोरोना में मरे हे ते मन ला पानी देहन, पांच पसर पानी बर घलो तरसे हे, सही हरे नहीं? तो एकरे सेती कथे कि जगत में कुछ भी अपना नहीं है। उमा कहूँ मैं अनुभव अपना, और सत हरि भजन जगत सब सपना, है ना? भगवान भोलेनाथ जी माता भवानी ला, ये दोनों के बीच में ही चर्चा है, ज्ञान घाट में बैठ के ही माता ये भवानी ला भगवान भोलेनाथ जी है, वो भगवान के नाना चरित्र के किस्सा सुनावत हे, कथा बतावत हे, और कथे ये संसार में कुछ भी अपना नहीं है उमा, है ना? मैं अपना अनुभव बता सकता हूँ। चाहे काग भुसुंड जी महाराज भी गरुड़ जी महाराज ले कथे कि इहाँ बसत मोहि सुन खग ईसा, अब बीते सात कल्प अरु बीसा, है ना? मैं तो 27 कल्पों से यहाँ वास कर रहा हूँ। ये संसार में कोई किसी का नहीं होता, है ना? ये मतलब कि इस दुनिया में, है ना, कौन किसी का होता है? अरे धोखा वही देता है जिस पर ज्यादा भरोसा होता है। सही है कि नहीं है? ये संसार में ना मोर बेटा मोर बहू कहत रहू नहीं दाई, खटिया धरहू त बहू आके पानी नहीं दे, बता देहूँ मैं, है ना? तो वो समय में कोन रही? तो ये परमात्मा के नाम ही हमर सबसे बड़े सहारा रही। जनम जनम मुनि जतन कराही, अंत नाम कही आवत नाही। याद रखो, भगवान के नाम ला लेके अभ्यास जीवन में होना चाहिए, नहीं फेर दमांद के नाम सीताराम रही नहीं त डोकरी दाई कहि दे, ए वो डोकरी दाई, अब्बड़ दिन के तड़पत हस, वहाँ 15-20 दिन का, 2 महीना पहिली तोला पंचामृत पिया हे, सीताराम कहि बला दे न वो तोर बड़े दमांद ला। तब वो डोकरी दाई का कही, पिंटू के पापा, अइसे कहि देथे। सीताराम नहीं कहे दाई हो। अभ्यास होना चाहिए भगवान के नाम के जीवन में, है ना? है ना? होना चाहिए कि नहीं? होना चाहिए, है ना? ये संसार में मोर मोर कहत रह, कुटुंब परिवार, है ना, ओकर मन बर धन संपत्ति जोड़त जोड़त ना प्राण निकल जाही, लेकिन याद रखो, कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कोई नहीं है तेरे रे झूठे, कोई नहीं है तेरे रे झूठे, नाते हैं नातों का क्या, कसमें वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या। अरे ये जिंदगी एक किराए का घर है, एक दिन तो बदलना पड़ेगा और मौत खटखटाएगी दरवाजा प्यारे, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। शाश्वत जीवन का सत्य क्या है जानते हो? मृत्यु ही है, मरनाच हे। जो आया है उसको जाना पड़ेगा। जो उए हे वो बुड़े लागही, फरे हे तेला झरे लागही। त हमन रही जबो का दुनिया में? नहीं रही सकन। एकरे सेती कथे कि राम नाम ही सार है और बाकी सब बेकार है। मैं अपन जीवन में चरितार्थ करथों ये बात ला। मोला जहाँ रामायण के निमंत्रण आथे नहीं, मोर घर वाला मन खाए त मत खाए, मोला कोई मतलब नहीं है, मैं तारा चाबी देके निकल जथों। काबर? अंतिम समय में घर वाला घलो साथ नहीं दे, यकीन नहीं करहू त मैं रामचरित मानस में प्रमाण दे दूँ अब भी, है ना? भाई मैं बता सकथों, तेकर सेती बोलत हों। घर वाला घलो जब तक ये रूप है, यौवन है ना, तभे तक ले पूछही कहाँ हस वो मोर सुमुखी कहिके, राजा दशरथ असन, है ना? हे सुमुखी, हे सुलोचनी, अइसे कहत रथे, जहाँ चंदा असन दिखत रहे तब तक ले। अउ चल तो अइसे अइसे हाड़ा गोड़ा हालन दे। ए डोकरी किटिर किटिर करथस कहि देथे, है ना? हरे कि नो हे? हरे भैया, कोई किसी का नहीं होता मतलब के इस दुनिया में, कौन किसी का होता है? अरे धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। हमन सबले ज्यादा भरोसा प्राणनाथ पति ऊपर करथन, लेकिन यकीन करो जीवन में अगर एक ठन गलती कर दूहू नहीं नारी जाति मन, घर ले नहीं निकाल दिही, डेनिया के कहि लूहू तुमन। सही कहत हों, मैं उदाहरण दे सकत हों भाई, मैं रामचरित मानस में घटना घटे हे। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, है ना? अउ चरण कमल रज चाहती, कृपा करहु रघुबीर सियावर रामचंद्र की जय। घटना घटे हे, ओकरे सेती सचेत करत हों, है ना? ये संसार में कोई काकरो नोहे दाई हो, है ना? ये जिंदगी किराए का घर है। अरे ये जिस सांस पर हम एतबार करते हैं, ये सांस ही हमारा नहीं है, तो किस पर भरोसा करें? ये छइहां घलो हमर नोहे। अभी लाइट ल बुझाही नहीं, बुझा जबो दिया कस दिखही छइहां, है ना? साया भी साथ नहीं देता जब अंधेरा होता है, तब का आदमी मन साथ दिही हमला? नहीं दे, है ना? ओकरे सेती कहत हों कि राम नाम ही सार है। ये छुइहा के दाई माई मन गठिया के धर लो बात ला कि ये संसार में ना भगवान के नाम ही एक ऐसे माध्यम है, है ना? जे घी ल लेबो कहिके हमन आए रथन, का बड़ भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई जेहि परलोक संवारा। बड़े जन हम ये मनुष्य के योनि धारण करेन, सबले बड़े, है ना? जेकर बर देवता मन घलोक तरसत रथे। अब अइसन अगर बड़े योनि ला धारण करे के बाद भी अगर भगवान के नाम के अभ्यास जीवन में नहीं होही, तब धोखा हमू मन खा जबो। हमन काय करथन? हमन ला ना, हमर पप्पू के पापा हे ते तार दिही, अइसे कथे, है ना? अइसे तो कहे हे कि का कथे कि सहज अपावन नारी, पति सेवत शुभ गति लहै, यहू के हे, बड़ा विरोधाभास कई जगह ये मानस में दाई हो। एक जगह तो पति हे ते साथ छोड़ देवत हे, एती कहत हे कि पति के चरण कमल के सेवा करके मोक्ष ल भी प्राप्त कर सकत हे, है ना? तो साथ काकर छोड़े, तो यहू कर भगवान के विचित्र लीला हे ते चलत हे। का लीला? आश्रम एक दीख मग माही, खग मृग जीव जंतु तहँ नाहीं। पूछा मुनि शिला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहा विशेषी। नाना प्रकार के लीला करे वो भगवान हे तेन हा। एक डहर तो कहाथे कि बिनु पद चलय सुनय बिनु काना, बिना कान के घलो भगवान सुन डरथे, बिना पैर के चल डरथे, है ना? हमन चल डरबो का? चल तो गोड़ ला हटा दे, रेंग डरबो। मैं सिद्ध करेंव नहीं, इहाँ उहाँ दुई बालक देखा, भगवान 2 महीना के रिहिस तिहाँ रेंग गे रिहिस हे, है ना? अब भगवान हे तेन ह देख, एती तो कहाथे कि सुनय बिनु काना, बिना कान के भी सुन सकथे, मानस में सिद्ध है ये बात। कइसे? बाली ल केहे रिहिस हे, मूढ़ तोहरे अतिशय अभिमाना, नारी सिखावन करसि न काना। ऋषमुख पर्वत में बइठ के ना किष्किंधा नगरी के बाली के बात ला सुन डरिस भगवान, बिना कान के कान। अब एकर देखत हे तिहाँ ले नइ जान सकत हे भगवान। इही तो हरे दाई हो अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। सियावर रामचंद्र की जय। भगवान हे तेन एकरे सेती कथे कि व्यापक अकल अनीह अज निर्गुण नाम न रूप, भगत हेतु नाना विधि करत चरित्र अनूप। सियावर रामचंद्र की जय। भगवान कइसन हे दाई हो? तब कथे ना कि मेरे आप की कृपा से सब काम हो रहा है, करते हो मेरे राघव, करते हो मेरे रघुवर, और मेरा नाम हो रहा है। मेरे आप की कृपा से सब काम हो रहा है। भगवान तो भक्त वत्सल है सज्जनों, भगवान तो प्रबल प्रेमी है, प्रबल प्रेम के पाले पड़ के खुद का नियम बदलते देखा। भक्त मन के मान ल रखे बर भगवान नाना दुख सहे हे, नाना प्रकार के चरित्र करे हे भगवान हे तेन हा। कतना अकन, है ना, अपन ऊपर का भगवान हे तेन हा अपन ऊपर अपमान भी सहे हे, लेकिन कभी भी भगवान हे ते भक्त ल पलट के अइसे नइ कहे हे, है ना? जइसे नारद मुनि के बात करव, है ना? नारद मुनि हे ते कहि दिस नहीं, तिहीच ह का हुसियार चंदस का, जतका सुंदरी हे तेला तिहीच ह रखबे, है नी? विश्व मोहिनी सन शादी करहूं केहे हंव, तिही बिहाव करके लेग गे। जा, मैं श्राप देता हूँ कि जइसन मैं नारी के विरह म तरसत हों, तहूं तरसबे कहि दे। जो आज्ञा मुनिवर, अइसे कहि दे, पलट के नइ कहि देते, है नी? ए ऋषि, तोर तो ये जनम होय हे ते काबर होय हे? धुनी रमाय बर होय हे, मोर नाम के जाप करे बर होय हे, कतिस के नइ कतिस दाई हो? नइ कहिस भगवान हा। जो आज्ञा ऋषिवर, आपका श्राप मैं शिरोधार्य करता हूँ, कहि दे। यहू कर देखो, है ना, विश्वामित्र जी महाराज ला उच्च आसन दे बर भगवान नइ जानत हे, तइसे पूछत हे दाई हो। आश्रम एक दीख मग माही, खग मृग जीव जंतु तह नाही। पूछा मुनि शिला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहा विशेषी। है ना? भगवान के बड़ा ललित नर लीला चलत हे, भगवान के विचित्र चरित्र चलत हे। एक बार के बात हे जब, है ना, जो भगवान जो श्री रामचंद्र जी के अवतार ला जब जानथे ना, कोन हा, जो विश्वामित्र जी महाराज हे तेन हा, तो विश्वामित्र जी महाराज हे तेन जब जानथे ना भगवान के अवतार ला, तब विश्वामित्र जी महाराज हे ते चिंता करथे, गाधि तनय मम मन चिंता व्यापी, हरि बिन मरहु ना निशिचर पापी। गाधि तनय अर्थात विश्वामित्र जी महाराज हे तेकर मन में चिंता हे ते व्यापे ल धर लेथे कि निशाचर मन के अत्याचार हे ते तो बढ़ गे हे, है ना? अब ये भगवान के बिना तो ये संसार में, है ना, ये निशाचर मन के अंत होने वाला नहीं है। तब भगवान हे ते तो आ गे धरती में, तब मुनिवर मन कीन्हा विचारा, अब प्रभु अवतरे ने हरन महि भारा। भगवान के तो अवतार हो गे धरती में, तो क्यों ना भगवान के पास जाया जाए। अब भगवान हे तेन जाके ना, भगवान ला जाके विश्वामित्र जी महाराज हे ते महाराज दशरथ कले मांग लेथे दाई हो, है ना? वशिष्ठ जी महाराज हे ते समझाथे, महाराज दशरथ कथे, मैं नइ देंव ददा, मोर प्राण ला मांगबे त मैं दे दूं मुनिवर, लेकिन ये बेटा ल नइ देंव। अभीच केहेंव नहीं, मैं अउ मोर तोर तय माया। ये संसार में कोई, जगत में कोई काम आने वाला नहीं है, है नी? सत हरि भजन जगत सब सपना। लेकिन एकर महाराज दशरथ कथे कि ये मोर प्राण के आधार हे, मैं देबे नहीं करों महाराज, मोर प्राण ला मांगबे त मैं दे दूहूँ दादा, लेकिन ये मोर बेटा ल नहीं दे सकों मैं हा। अब एकरे सेती कहे हे, संसार में सबसे बड़े मोह काला कहे हे? पुत्र मोह ल कहे हे दाई हो। औलाद बर ना दाई ददा हे ते का नहीं कर देथे, प्राण के भी न्योछावर कर देथे। अब उही औलाद हे ते काय करथे, का करथे, माता पिता ला बोझ समझथे, है ना? चार चार औलाद ला, है ना, एक माँ हे ते बर्तन धो के पाल लेथे, लेकिन उही एक माँ के बोझ ला वो चार औलाद मिल के उठा नहीं सके। धिक्कार है ऐसे कलयुगी पुत्रों को, है ना? अइसन बेटा ले कथे ना, पुत्रवती जुगती जुग होई, है ना? पुत्रवती कब कहलाबो? जब पुत्र हे वो सुमार्गगामी होही, जब सुमार्ग में चलने वाला होही, तब हमला महतारी कहलाए के अधिकार रही। नहीं त लइका भर ला पैदा करे में ना हम पुत्रवती नहीं कहला सकन। अगर वो लइका हमला पांच झापड़ रोज मारत हे, तो वइसन औलाद ले का औलाद होना सही हे कि गलत हे? चलो बताओ, है ना? सही हे कि गलत हे, बताओ तो, है ना? महाराज दशरथ भी बोलथे कि प्राण मांगबे ना महाराज विश्वामित्र, तो मैं आपको दे दूंगा, लेकिन ये राम नहीं देत बने गोसाई, कहि देथे। राम देत ना बने गोसाई, ये राम को मैं दे ही नहीं सकता, कहि देथे। काबर? ओतका बेर ना वो राम ला भगवान नहीं दिखे, राम भगवान नहीं दिखे महाराज दशरथ ला। राम हे ते सिर्फ ओला बेटा दिखथे। सुत विषयक तब पद रति होउ, अब मोहे मूढ़ कहे जग कोउ, है ना? ये संसार चाहे मुझे मूढ़ कहे, ये संसार मुझे अज्ञानी कहे, मुझे कामी कहे, मुझे लोभी कहे, मुझे परवाह नहीं, लेकिन मैं राम को दे ही नहीं सकता, है ना? कोन कहि देथे? ये विश्वामित्र जी महाराज ला। तब वशिष्ठ जी समझाथे, गुरुदेव के आगमन होथे जीवन में, अउ कथे, विश्वास कर राजा, ते दू ठन देबे ना, ये ऋषि हरे, ब्रह्मर्षि हे विश्वामित्र जी महाराज हे, ते दू ठन देबे त तोला चार ठन करके दिही जी, अइसे कथे। कोन ला? राजा दशरथ ला। अउ वाकई में करके देथे, वो दू ठन दे रथे त ओला आठ ठन घलोक वापस करथे। कइसे? बिहाव करथे नहीं लेके जनकपुरी में, धनुष ला काकर सन जाके टोरे हे? ये विश्वामित्र जी सन तो जाके टोरे हे, भगवान हे तेन हा, है ना? अगर विश्वामित्र जी हे ते मांग के नहीं लेगतिस ना तारका अउ सुबाहु ल मारे बर, तब फेर ना वो जनकपुरी में महाराज जनक के शायद प्रतिज्ञा हे ते पूर्ण नहीं होतिस दाई हो। तो उही जनकपुरी में जात जात भगवान हे ते विचित्र लीला करत हे। आवो, एक भजन के पश्चात पुनश्च आप सबसे फिर से जुड़े के प्रयास। सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। श्याम रंग में रंग गई राधा, सुन बंसी की तान। सुनते ही नटवर की बंसी, आ जाए तन में प्राण। मेरी सुध बिसराती है, वो मेरा चैन चुराती है, श्याम तेरी बंसी पागल कर जाती है। हो मेरा सुध बिसराती है, मेरा चैन चुराती है। हो मेरा सुध बिसराती है, मेरा चैन चुराती है। श्याम तेरी बंसी पागल कर जाती है, श्याम तेरी बंसी पागल कर जाती है। मोहना, सुन मोहना, सांवरे, सुन सांवरे। होके वृंदावन